এই যে हमारे विष्णु दादा एकदम रात में लाई साग में पानी देते काम जाए रहे काम से आई के हलो माने राते हलो पानी देव बोलो थे हलो सब्जी माने लाई साग खाबो बोलो थे माने কি করবে চালানি সবজি খাই খাই के तो आदमी माने एकदम চালানি সবজি আর এদিকে কন্ট্রোল চাল খাই খাই के आदमी লাগে মানে বেমারই হতে प्लास्टिक मिसाल चावल प्लास्टिक टाके खावा होते कंट्रोल चाल में आजकल सब प्लास्टिक তো গতিকে মানে মই থোড়া এবার অরিজিনাল গোবরটা আর এদিকে কোনো यहाँ मेडिसिन देवल नहीं के डायरेक्ट एकदम मैंने गोबर गोबर से यहाँ देवा होते तो हियो यदि खाई का है से कमेंट में लिखबा और मांगाबा ऑनलाइन मांगे पारबा এখন ऑनलाइन सिस्टम আমি করে দেবই আর পয়সাটা অনলাইনে দেখ পারবা আর আদমির কোনো চেহারাটা দেখলো थोड़ा এই যে দেখ হবে काला कालाটা দেখাইতে थोड़ा काला कालाটা এই যে গোবর লাগে এটা একদম अभी एकदम माने लोकल गरु के गोबर এখন তো लोकल गरु জার্সি गरु के নাই লাগে ओरिजिनल गरु की करबा गरु भी चोरी हो जाते गोबर আর दिन আর 2-3 বছর পিছে গোবর মিলিন নাই পেলি আমাদের का হারে ব্যবহার করে এরকম লাই যাতে তবে হবে এতটাই বানালে ভিডিওটা আর যখন বড় হয় তখন আরো বানাবো ভিডিও আরো দেখাবো তোদেরকে আর দেখাই তোদেরকে একটা আপডেট দিছি মানে যাতে এরকম তোরাও করো